लौकत नहीं ना डर तो लगता अभी एक हफ्ता भइल अइले लेकिन का करी मन तो लगते नहीं खे दादा सोचा तनी कि फोन से बतिया ले का नगद केहू होइयो नहीं चलो तनी बतिया ले एगो तो यही गने जब ले खाली उनका सूरत ना देखी ना तब ले एकदम से हमार मन एगो तो हम जब ले उनके ना देखी ना तब ले तो लागे बाप रे खान में नहीं खे पचल हमार ये खाली बतिया ले ना तो पूरा दिन कितना बढ़िया कटी भगवान जानत हम बोले फोन हेलो हाँ कहाँ बड़ा ठीक पूछा तड़ा कि के गने हम रह तनी अब तो हम ही नहीं जानता नहीं ठीक बनी कि खराब बनी एक हफ्ता हो गई एक हफ्ता में कितना कौन दशा हमार भइल बटे कौन ची ये भगवान जी अभी नौ मैंने 9 साले भर 6 महीना अभी हफ्तो दिन पूरा ना बोलते बोले तुमके मिले बोला लोग कहाँ वहाँ तो ये जो कहानी शादी करे के तो ना सुनाइल ना ही हम बाबूजी बोले लगे गाँव घर कह जेत बटे और जब हो गए तब कह तोड़ा कि भाग चलू ठीक बा मिले कह तोड़ा मिल ले ठीक ना लेकिन भागे होगे वाला नाम मत लिया एकदम से ने कहाँ बोला मिले के एगो काम करो ना हम कुछ बहाना करो तनी ठीक बटे हाँ बहाना कह के हमने घर से बाहर ही आवा तनी हाँ तो चलिए ठीक बटे एकदम तुरंत है ठीक ना ज्यादा टाइम ना होके चले हम लौट के चले बनिया से ठीक बटे ठीक बा चली ठीक बा रखो तुम जल्दी आ जाए हम बोलाइब तो का खोरी के हुआ तो नहीं खे अगर का खोरी अब तो मिले के हाँ कह दियानी अब तो डर लगता है कि कौन बहाना बनाई समझ में नहीं खे आवत हो कि हुआ तो बतैती अब वो तो मिले मिले कहते बना लेकिन हमरो मनाओ तो बेचैने बैठे कि कब खाली उनके देख लेती कि बाप रे बाप नगर में जब ले खाली निकल के उनके देखी ना तब ले तो हमके रही ना जाए यही गने मन करे कि कब देख लें आ जब देख ले ना तो लगे कि पूरा दिन कितना बढ़िया कटत है समझ में नहीं खियावत अब एगो बहाना भी सोच ले तनी अगर वही देव ना का करते छोटको कुछ ना जी दीदी बैठी बहरी ला बिलू ये दीदी एगो बात कहे के बाटे का मैंने यो ना सोचा नहीं जा कि नया नर कन्या आई तो बहरी को घरी ले जाई ना कि लाइटिंग बनवा दे अरे वो लाइटिंग बनी बाबूजी और मम्मी जी कहले बड़न जा कि देखो आपको दिन के बाद देखी ना एगो तो हम खा लेनी है पूरी सब्जी ढेर लगता कि बहरी जाए के पड़ी चल तुम ले चल तनी ले चलता नहीं सचो के अरे पागल होगा चलो ना कि मैंने आप लोग के ना समझ में कि लाइटिंग बनवा देना है ना और लाइटिंग वो तो हम कहबे कि चल देखो बाकी वो दिन ना जानता नहीं पूरी सब्जी खा ले बनी ना ढेर खीर खा लेनी है तब को पेटा और तन की जान 2-3 घंटे के बाद अन्हार हो जाई तब चल लिया के चलो आइए चाहे मम्मी जी तो लागत कि एकदम हमर जान निकल जाई चलनी ना अबे पागल होगा कहते हैं कि 2 घंटा बर्दाश्त कर एकर बाद मम्मी जी के लिए ले जाए हमर से मैंने कैसा नहीं क्यों देखो तो का कोई कि ना घर कोरी तो का हो गई लाखिर के को मैदान लगी त ना जइबो अरे हम नहीं जन जा मम्मी जी ले सलाह ले लो अभी हम सर से दिन चनी ना जी अरे अभी अनहार नहीं के भइलो बते काहे नहीं समझाता तो जाई मम्मी जी से पूछ के आई हां जा पूछा तू हम जाता नहीं आप पूछ के आई ना आइयो मननी कि ना मननी लेकिन कहत रहनी पूछे के कोई नहीं हम मम्मी जी से पूछे अब तो लगा था ना कि बेरा तब मिलिए ले हम छोड़ तनी आराम से सुन ले तब दीदी जी के लिए के चाहिए काज न कर के खाना उना के पूछली ऐसा कि अभी कतनो भी त नया नोचर बिया आ लजा तो जाते बिया मान तनी कि अपने खैला में तबाह रह तरी सब अरे मान तनी हम ना बहरी काम धंधा में बिजी रहते यानी घर में रहते सब टाइम से पूछे के ना चाहिए हैं हम कहली नई बार कर लगे ना गई नहीं हमी का करी एगो जौन भैंस एगो गाय रखा गल बड़ी सन कि दिन रात वहनिए में लगा रहा वहनियों के तो देखनिहार चाहिए वहनी के ना करब तो ना हो कि घर में आई ना बनल बिगड़ल देखब तो ना हो कि ये बड़की भी कम से कम एक तो सोचे समझे के चाहिए दिन रात मोबाइल में व्यस्त रहती है बताओ ओकरा से पूछे के बा ओके आके कहे के चाहिए कि मम्मी ओकर मैदान लागल बा तो का कही वो बहरी जाई तो
जो कहते कि झील में बैठ के आए तो झीली में? हाँ, मुहर्रम के बहाना फेंका जाई। मम्मी जरूर कोना देश के हन जी इहे कुल करा सासु करावत रही रोज से तो हमने के तो पहले आएगा ना ओके अब लेटरिंग रहे घर में कि आदमी बैठी है तू करी ना लेटरिंग नहीं ना कि केहू बैठी जाइए तू कहते ही बाब पैसा रुपया रही तबे ना घर द्वार उठा कहीं ना कि काहे कहली बूढ़ी के कब कपार दुखाता तब कब पेट दुखाता बताओ हो बढ़िया से फ्रेश ना हो गया झील में करें तो बढ़िया ले फ्रेश हो की है ना अरे हाँ बिया है कि बेरिया रहन तो बनेगा नहीं हो खल हम सारी संग हमारे संगे हाँ तो ले जो जब मन तो करत हटे ये बोलला पता कहीं ना कि बुढ़िया बोलत है चाहे तो अनियो के कह दे पूछा ना तोरी के समय नहीं के बुझात तो जा रे जाके मर मैदान को अबे उनका हम बताओ ना पहले गनी तब इनके बता का अयो राम ये बुढ़िया के छिगलो नहीं कि खाए जोगाज के बाद बताओ यार हम एक नंबर के वो दिने बियाह के दिने तनकियो हमरा के ना देखलस ना भेंट मुलाकात कइलस आ कतना हम सोचना तनी कसहू आ गेल बियाह भइल तनकियो हमरा से ना मिलल ना जुलल आ ना देखबो ना कइलस हमरा के तनकी से खाली एक झलक देखियो लेती उहो देख लेल रहित हमहू देख लेल रहती लेकिन ऐसन काज ने ओकरा का मिलल ओकरा कैसन मिलल बा खुशी आ उहो कैसन होई अब तो एकरा मतलब कि ठीक बा तबे न हमरा के भावे नहीं देते ठीके बा जौन कैलस तौन लेकिन हमू मानब ना घर ना छोड़ उनका जहाँ बियाह भइल बा हमू जाइबे करब आ बतिया फोन नंबर बढ़ रही बा ढेर तू करे तो वीडियो रखले बनी वीडियो भी छोड़ दे ब्लैक मेलिंग के व्यवस्था बना दे हमर को मम्मी दिमाग खराब कर दे तू ही लेके चल जा तू ही लेके चल जो खबर टांग ले रे बेसरमी सब एकदम बेसरमी खा से अगल बिस्का रे ग्लास सर निकल गया हां तन ज्यादा तो खबर टांग ठीक बा केहू नहीं खे लागेला केहू नहीं खे आखिर इतना बड़े दूटा कॉल चल दे रे ये जे खड़ा रही हम आओ तो नहीं वहां से खा रहे जे तब के जाई बोजू किए का करे अब खड़ा रही हम आओ तो नहीं 2 मिनट में जल्दी अब वो हमरा के जे खड़ा करा देला सब हम जे का पेड़ा खाई बैठ के अब बताओ के ले गोली जा इकर कोनो दिमाग में कोनो बात नहीं के चलत हो भगवान अच्छा जल्दी आई है रे नया नोहर बिया भगवान केहू देखी तो बताओ का कही कि देखो ये जे बोहरे बैठावत है हाँ तो फोन कोई के तना उजा देले बानी न कि एबारा ना मिलियन तो हमहू करे के बताइए देबा आ धीरज देले बानी कि वीडियो तार छोड़िए देम ना मिलबू तो कसम एबार हम करावे के हम जानत नहीं आइबे करी न हम एगो हैया ही प्यार करे वाला अरे माने कितना बच बचा के आओ तनी लुका के मिले खातिर तो प्यार न कइले बानी एक ने बोल देला तू ना तो मन करेला कि बाप अच्छे रे बाप माने कतना हमरा के तड़पाओ बैठा इतना कष्ट मत कतना हमरा के तड़पइलू बताओ ओ दिन बियाह में तो कियो झकलू ना देखलू ना हमरा के डोली पर चढ़ के सवार नहीं बैठ के कहां ध्यान हो रहे तोहार ए जो कहानी के शादी कल फोन का ना उठा फोनवा काट काट देते रहो फोन करत रही तो अरे मायरे जनता रो रहेला ढेर मर तार दबंग मिल गेल बा का डेरा तरू अब डराए के तो पड़ी ना बात समझल जाना एगो बात समझेगा तो बुला देला अपन अरे तो क्या करबू माने इहे तो प्रेम ह इहे तो प्यार ह हां एगो बात कहूं फोन मत कल कर तू जब उनी से हम फोन कर तो उठा ले और करे फोन कइले पप के कइले मोबाइल रख तो माने तहार मन करी बतियावे के तो तू बतियइबू हमार अरे मन तो तू बड़ा तो अकेले बड़ा हम बानी तो 10 गो आदमी में बानी तो परेशानी समझल जला तनी ना तो माने हमरो ये फीलिंग जो कहनी ना हम कि शादी कल तो कहत रह कि नहीं डर लगता बाबूजी से ना तो जान तरू आय आप कहत रह कि भाग चला हमारे संग फोन हम का कहत ना रह तो हुड़ू बराम नंबर से जी बवाल हो जी मैं सब जान जी बाबू मैं जान तेरा बुझात है बुझा के करे को अब भूला होता है रावण के साउंड मन एकदम 24 घंटा में घुसल लाल जला तो रुको एकदम से खकुआ लेना लगे एकदम से तो मैंने जानते बड़ू हमार रहन जानते बड़ू हमार कौन रहन ढेर नहीं अरे का कर दो रावी लाइले ना वो कोरी रो दिन छोड़ बोहरी आइल बिया कर लीला करे आइल बिया हो हमारा तो समझे में नहीं कि का करे आइल बिया हम अनियो को रोज बोहरी जाई ना जा आ का कर दे रे तो लगत है कोनो भतार के बोलैले बिया कार भेंट करे के
एकदम दिमाग खराब कर ले कबे से जे खड़ा करके इधर दिन बटा अगल बगल बता त केहू बा ना अगर केहू रही त अरे सुना तारे छोटकी अब हम का करी हुआ रुको देखो तरीका करती है मनी कोन बात भेल जब देखो तब वो एकदम स्वागत में लागेला ना और गोश करे ना और रोहे दीजिए एकदम का अरे छोड़ दिया का तू है ना करते बड़े तू का कर रे हां हैं क्या रे हां अरे जान अरे मौका कहां भागला है रे फेड़ुआ का रे फेड़ुआ रखले इसका साथ कहां भागू रे हां आ तू किहे पर खचल बड़े अरे तू है पर बड़े वो हमारी मौसी का लइका रहना हां मौसी के लइका संगे घूटा में उघा के चुम्मा दे तरलू ना हमर माई हां वो अखिया में किराना पड़ गइल तो निकाल तो मारा तू आलू लाठी करके किराना निकल आवे रहलू है कहतो कबले के परेशान करतो कि लाठी कर दे तो अरे माई रे हां काज कर दलू है बुढ़िया के कहे ना कि हमरा के कर्म छोड़ के ढेर काम हमरा के दीदी हां दीदी ना अरे भाई मोर तो समझ में उतर रे अरे भाई ऐसे तो रे कब सुनो बीच से मत कहो छोड़ छोड़ पहले छोड़ टाइम अंदर रटी है छोड़ छोड़ दीदी अंदर रह ये छोड़ बे हार तो भाग खाओ आई नहीं छोड़ रहा है दीदी बतिए छोड़ अरे माई छोड़ छोड़ आई उठ रे आई दीदी आई उठ अरे बतिए सुनी जी सगोर ना क्या कर रे क्या कर दीदी हां बहुत तरह की पूरी सब्जी खा ले बनी पचाए खातिर ले भातर संगे और पता बता दीदी हां सब मतलब की जैसे हम लाठी करे आओ तो भटा में लुको छुप बतिया क्या दे दे अरे नहीं अरे माई बता अरे माई अरे दीदी उठ रुके माई के चल मोटा की हमारे करती है जो लाठी करा समझ बेचारी गोभी सब बहरी देखो तो उ कबले आवेली सब एक दिन हम सूत के उठियो गईनी आ यानी कि अभी ले पता ना चल मन तो करता कि जाके केवाड़ी बंद कर दे हम ना एतु करिए सा ना अभी अली सा ना काहे ने नीचे आइल बड़ी सा कि का कर दे मन तो अरे माई आ खेला कर बहुत सारे और लिए भतार संग मुंह मारवावे अपन लुगा में ओढ़ के चुम्मा देती है भातार तना घर में फूकल ले कान कर के बोला के भेंट करत रहली है आ तू कल हमर के बाहर ले जगह करके हम का जान तू करी रे के जा माई के तोर के तो चार जन का बस हाजी दिमाग गरम करबू तो हमारी पता है कि तरी माने ये कौन करे के बहाना मार के गइली ना ह जी मम्मी जी बोलिए मौसी का लइका बेटा का नाम भैया मन तू मैदान करे जतरी तो तोर मौसी के लइका भेट के से सर लगे से हाइसे कइला होइसे करत रहली ह हां हाय हो राम जी मने को बाप रे हाय का अहे राम ई करे ई कौन डरा में लगा देली घर में रे हाय हो भगवान ने कर मतलब ई का हाली जाके भेंट कइल बिया जल्लू अच्छा ये बताऊ तो तू ओजा रुक के करत करली ओकर संगवा ना जाए के चाही हमरा के कहते कि आते दिए जो खाना रही हम आवता नहीं मम्मी जी जैसन आप सोचत नहीं ना ऐसन कोनो बात तो नहीं फिर उल्टी काहे होता टे ढेर देवर कहीं से बाहर को 2 साल ले मैदानो लागत टे तू नहीं बताऊ ई क्यों तू तिती में लगा देले बड़ी हां बिना एतवे कलाई उल्टी होखता टे मम्मी जी खाना और ढेर खा ले रनी हुई माने लाइटिंग लगता उल्टी होखता ना तो जन के घर में रहला सन हमरा सही से बताओ का बात बाटे सही तोर यार रहला कि केरल एकदम सही से बताओ किरिया खा के मम्मी जी ऐसन कौन बात नहीं क्रिया खाए वाली में मम्मी जी सन बात नहीं खे मम्मी जी। अरे तो अबे सामो सुनते रहनी माने ई ना पसंद रहल हवे काहे ना कहली रे करे ई एगो बात बताई ना। छिनर पर हमारे घर में ही कोल ना चली हमारे घर में ही कोल ना चली ठीक ना तो बताइए चल रहन से निकल जा चल जा अपने माई बाप की तो हमारे घर में बाहर लिया के जाओ ठीक बा अब रहबे ना करी हम रखबे ना करब ऐसा ना के हमर जरूरत नहीं अभी तो ई हाल कल से आगे चल के ई कौन हाल करी ना जरूरत नहीं अरे तोरा शादी में हम पता उतारा जैसा नहीं तो रहे छिनरपन करे खातिर अपन घर में ना रखब ना ऐसा दोबारा गलती ना ना हमारा इज्जत बा हमारा इज्जत बा चल आपका दोबारा गलती ना होई का जाने कहली भेंट कइला से बोला के भगवान हसन को बेटी पतो बासन दुनिया घर में खेलकड़ भी है कि मेहरानू भी है